जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हे आप मन? उम्मीद करत हूँ आप मन एकदम स्वस्थ हो, एकदम मस्त हो संगवारी हो। तो मैं धनेश्वरी स्वागत करत हूँ मोर चैनल धनेश्वरी सीजी ब्लॉग्स में। तो आप मन के लिए एक फिर से एक नया ब्लॉग लेके आ गए हूँ संगवारी हो, बहुत इंटरेस्टिंग ब्लॉग लेके आ गए हूँ मैं। तो मोर ब्लॉग में कंटिन्यू बने रहू और बिना स्किप करके देखिए संगवारी हो, और आप मन ला बहुत मजा आने वाला है। तो आप मन थंबनेल और टाइटल मन देख के जरूर जान गए हो संगवारी हो कि आज मैं का, कंटिन्यू बने रही संगवारी हो। तो चला, है ना, तो चला संगवारी हो, एदे अभी जो भी है ओला एदे तैयारी करत हन। एप्पल और का बोल? केला। केला। बोल तो एंजल। केला। हाँ, हेलो बोल। हेलो। ते यहाँ पे मोर हस्बैंड जी बैठे हुए हैं, अभी अभी सो के उठिस हे, तभी कैमरा में नहीं आऊँ कहथे संगवारी हो, बाद में ही वो आराम से धैर्य रखो। तो एदे अनार और एप्पल और केला कट गए संगवारी हो। तो चला जल्दी जल्दी चालू करथन। तो आप मन भी देखियो संगवारी हो, अपन बनाए के कोशिश करियो, कमेंट करके बताओ कि आप मन से बनही कि नहीं तेला। तो एकदम इजी है संगवारी हो, मैं एकदम बहुत ज़्यादा कठिन ट्राई नहीं करे सको संगवारी हो, मोरो से नहीं बने। मोर ब्लॉग में बने रहू। मोबाइल ला रख देथों तभी मैं। तो चलो संगवारी हो, कस्टर्ड पाउडर कहाँ है जी? तो संगवारी हो, मेन चीज यही है आइसक्रीम के, फ्रूट आइसक्रीम है संगवारी हो। बाहर से खाए ला अच्छा घर में बनाए। ये संगवारी हो, आप मन लिहा ते कस्टर्ड पाउडर, वेनिला फ्लेवर। ज़्यादा महंगा नहीं आवे संगवारी हो, 48-50 ऐसने आथे 100 ग्राम के, पाँच-छः घा बन जाथे एमा। हेलो, देखा आप मन बर लेके आए हैं आज रेसिपी, आइसक्रीम बनात हे होममेड। तो ये दे संगवारी हो मोर केला, ओ, ये सब कट हो गिस ना, दूध उबलाथे, बता देवा जी। ये तो मोर बेटी कना बैठे हे, एकर जगह ये है। दूध उबल गे ना संगवारी हो, तो एला मैं बंद कर देत हूँ। वेनिला। हो गया। Vanilla custard. Vanilla custard powder. Custard powder. Flavour, vanilla flavour. ये तो संगवारी हो अपन अनुसार। संगवारी हो, मोर दूध उबल गे रहिस हे, त एमा मैं शक्कर डाल देथों अपन अनुसार। आप मन जो भी कम शक्कर या ज़्यादा जो भी, वइसने डाल लिहा संगवारी हो। अउ फिर ओकर बाद कस्टर्ड पाउडर गरम में मस्त अच्छा से कस्टर्ड पाउडर अपन अनुसार गाढ़ा पतला जो भी आप मन ला जैसे खाना रही वइसने अनुसार संगवारी हो। त एमा के मेन काम हे घोलई ह, ओला सब अच्छा से मिक्स करई ह। त अच्छा से मैं घोल ले हूँ संगवारी हो, कम से कम 5 मिनट तक अच्छा से घोलना है। त मैं एमे टेबल में अला के आराम से ओला घोलत रहे संगवारी हो। अउ मोर बेटी बादाम उदाम ला हेर हेर के, बादाम तो नहीं खाए वो, बस काजू खाथे, त ओला काजू निकालत रहिस हवय। त मैं सब ला फिर मिक्स करत हूँ संगवारी हो, मोर बेटी हेल्प करत हे बहुत बहुत। तो ऐसने मिक्स करना है संगवारी हो, आप मन भी अच्छा से पूरा मिलाना है। तो यहाँ पे बैठे बैठे मस्ती मजाक करत करत अच्छा से ओला मिलात हूँ संगवारी हो, ताकि कोई भी मतलब वो मत रहे पाउडर के ओला। संगवारी हो, अभी तो मौसम खराब है ना, तो ठंडा ठंडा आइसक्रीम खाए से तबीयत खराब हो जाही, ओकर ला मस्त गरम आइसक्रीम। तो ठंडा भी कर सकत हो फ्रिज से, मोर बेटी खाए नहीं है, लेकिन एकर पावर ना। अनार को। तो चला संगवारी हो, ये अच्छा से मिल गए, तेला रख देथन कुछ टाइम के लिए फ्रिज में। तो चला मिलथन फ्रिज को निकाले के बाद, तब तक साफ सफाई हो जाए। तो चला संगवारी हो, अब निकाले के टाइम हो गया, तो चला निकालथन आइसक्रीम ला। ठंडा होइस हे के नहीं, अच्छा से थोड़ा मतलब और गाढ़ा होइस हे के नहीं। तो चला देखथन किचन में। पता नहीं आवाज़ ह कैसे लागत हे। तो देखा संगवारी हो, मोर आइसक्रीम ला अच्छा से एकदम मस्त दिखत हे, एकदम यम्मी टाइप के। फ्रूट मन कितना सुंदर अच्छा दिखत हे, एकदम कलर भी एकदम प्यारा हे। एला आइसक्रीम भी, और जैसे बच्चे वगैरह खाथन ना भी, हाँ। हेलो, देखा संगवारी हो, मन दोनों हमर चीफ गेस्ट मन खा के बताते कैसे लगा, बताओ कैसे लगा चीनू? कैसे लगा एंजल? एकदम अच्छा लगा है। तो संगवारी मन, मैं परेशान कर देता हूँ, खान पीन तो देत नहीं हूँ। चला, अगर मोर आइसक्रीम जो रेसिपी पसंद आइस होही, छोटे से एकदम इजी रेसिपी आप मन ला पसंद आइस होही, लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर जरूर कर दिहू संगवारी हो। तो चला, बाय बाय। चला, बाय बाय संगवारी हो, मिलथन मैं आप मन ला नेक्स्ट व्लॉग में एकदम स्पेशल फिर से कंटेंट लेके। बाय बाय।